अभी 5 बज गया, मैं ह ना अभी आवत हूँ। ये जो ड्यूटी लगे ना एसआईआर में, ते काम कंप्लीट करके। हमर छत्तीसगढ़ में ना 36 प्रकार के भाजी पाए जाथे संगवारी हो, जो पूरा दुनिया में कहीं नहीं मिले। त ओमे से ना सबसे सुपर टेस्टी अगर कोई भाजी लगथे ना, त वो ह लगथे दे चना भाजी। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। आप मन मोर चैनल में नवा हो, बिल्कुल सब्सक्राइब कर लेना, वीडियो लाइक कर देना और इंस्टाग्राम, फेसबुक में फॉलो कर लेना। त संगवारी हो, देखो मैं ह खात हूँ गन्ना। इस साल के गन्ना ना बहुत मीठा लगत हे। बाजू वाले घर खेत में बोए हे ना, त दे रहिस हे, त मोला लगिस शौक, त मैं छत में आ गे हूँ गन्ना खाए बर। और संगवारी हो, बहुत अकन खा डरे हूँ, दतने अकन बचाए हूँ। त एला, समार के ना बाजार होइस हे हमर लिटिया गाँव में, और मोर मिस्टर ला रिहिस चना भाजी। त संगवारी हो, चलो एला सुधारहूँ। अउ ना एक बात पूछना रहिस हे, आप मन डहर के रुपया किलो मिलथे ये चना भाजी? कमेंट करके बताना। अउ हमर डहर तो 100 रुपया किलो में लाए मोर मिस्टर ह। और ये देखो, आधा किलो लाए हे, शौक लगत रहिस त। एकदम महंगा हे कथे सब्जी मन ह। त संगवारी हो, अउ ये देखो, एला ना कल अतना कन तोड़े, है ना, मोला टाइम नहीं मिले संगवारी हो। अभी 5 बज गया, मैं ह ना अभी आवत हूँ। ये जो ड्यूटी लगे ना एसआईआर में, ते काम कंप्लीट करके आज के, त कल अतना तोड़े रहे हूँ, आज फिर तोड़हूँ। अउ ये भाजी जब पूरा टूट जाही ना, तब एकर सब्जी बनही। मोला टाइम नहीं मिले ना, मैं का करूँ बताओ ना, हैं? अब एकर बर ना प्रॉपर ना तोड़े बर बैठबे ना लगातार, तभे टूटही। अउ 10-10 मिनट, 15-15 मिनट तोड़बे त कतेक तोड़ डरबे संगवारी हो, काबर कि ये जैसे बड़े-बड़े ढेठा रहिथे एकर, तेकर सेती। त चलो ये भाजी ला सुधार लेथो, त आप मन ला देखात हूँ, है ना? त आप मन ब्लॉग में बने रहू। ये बाजू वाले लइका मन अइसने झाँक झाँक के देखथे वीडियो बनात कि आना रे भाजी टोरन लगहू, अरे चना भाजी। हैं? हाँ, लिखत हवस। अउ कहीं कहीं बनाबे त, "मैडम, काय बनात हस, देना," अइसे कहिथे, अउ मदद करे बर नहीं आए एको झन। हाँ, हाँ। अब कैसे? हैं? मैं अभी आया हूँ ना ड्यूटी करके, त मैं 9 बजे के निकले हूँ, त अभी आत हूँ संगवारी हो। देख सकत हो मोर मुँह कान कैसे दिखत हे, कल्लू हो गया हूँ। ठंडा के मारे, ठंडा के मारे कल्लू हो गया हूँ। ये दे मुँह कान पड़पड़ावत हे। अभी हाथ मुँह भी नहीं धोए हूँ और 5 बज गए ना, तो वीडियो अपलोड करना है कहिके धक्का लगा छत में चघे हूँ। ये दे, अरे तो भाजी वाजी ल बिटोरहूँ, चना भाजी ला। आना रे, टोरन लगबे रे। वहा दे। त बोल दे त, वीडियो लाइक कर दूँ का? वीडियो लाइक कर दूँ, नहीं, मैडम की वीडियो लाइक कर दूँ, सब्सक्राइब। हाँ, और फॉलो कर लूँ इंस्टाग्राम में का? हाँ। है ना? हाँ। तब ब्लॉग में बने रहू। हमर हीरोइन यहाँ आवत हे और खाए के मालकिन हे। चल, चना भाजी टोरन लगबे। चना रहितिस त खात रहतेन। वाह, चना खाबे? त संगवारी हो, ये चानी आगे। अब भाजी ला दोनों मिल के टोरबो फटाफट से और बढ़िया से मस्त भाटा के साथ बनाबो, एक नंबर से मस्त से बनाएंगे, है ना? त मैं कैसे चना भाजी ला रांधहूँ, आप मन देखना, है ना? और चैनल में नवा बिल्कुल सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दू, इंस्टाग्राम फेसबुक में फॉलो कर लेना और ढेर सारा मया दुलार बनाए रखना। एक झन में कंझट लगथे जाने सुधारे बर, तेकर सेती एक कन सुधारन लगही कहत हूँ नवो लल्ली, त जल्दी फटाफट से सुधार लेबो कहत हूँ। छिया छिया कंझट लगथे कहत हे। कैसे, कहाँ गे रहिस? ओ घर। अच्छा, और तोर बड़े मन तो आए कहा थी, सो चल दिस? त कबर आ रहिस या? हैं? फार्म भराती खड़ी। हाँ, हाँ। कैसने टोरथे ला? त संगवारी हो, देखो, फाइनली चंदो रानी आइस ना, त ऐसे पूरा भाजी ह टूट गे। अब आसानी होही रांधे बर, है ना? त संगवारी हो, देख सकथे, चना भाजी ल मस्त धो ले हों बढ़िया से। अउ ये दे भाटा, एक ठन भाटा सुधारे हों, काबर कि एके ठन रहिस हे भाटा ह। अउ ये दे टमाटर, धनिया, नमक, हल्दी सब रेडी। ये दे फोरन हे, फोरन में हरा मिर्ची, लहसुन, प्याज डालहूँ, काबर कि इही डालथों फोरन में। अउ ना ये दे दाल ला एमा पका ले हों। अउ यहाँ भात ह पक गे संगवारी हो, चलो एला पसा लेथों। भात ला पसाए बर उतार डरे हों। अउ ये कढ़ाई ल मड़ा देथों जइसे। अउ गुंगवाथे, का करबे, अउ जब चूर जही ना तब अच्छा बरही। अउ अभी देख जियान परत ओला। तो चलो पसा लेथों संगवारी हो। अउ एदे आटा भी गुड़े हों, अउ एला देथों एदे से। भात पसा डरे हों संगवारी हो। अउ किथे ना कि पहिली जो भात पसाबे ना, तेला पहिली अग्नि देवता ला एदे से भोग लगाना चाहिए। त मैं लगा चुके हों एदे अग्नि देवता ला, अउ एला ओती लेगहूँ। अब कढ़ाई गरम हो गे रिहिस, त तेल डाल डारे हों। त संगवारी हो, भात ला ना एकदम खाली कर डरे हों, काबर कि ये करिया करिया होथे ना, सब ला मांज लूहूँ। अउ साफ साफ बर्तन रही, एला जा रख दे अंदर में, तोप के रख दे जा। ये देखो, फेर गुंगवात हे, पानी डाल के भाग जते, तइसे लगत मोला। ये देखो, फाइनली अच्छा से बर गे हे आगी ह। अब तेल गरम होए त नहीं होए, तेला देखथन। अभी अच्छा से नहीं होए हे। त संगवारी हो, तेल ह गरम हो गे, मिर्चा डाल देथन। हरा मिर्चा बनाथों मैं ह त। त संगवारी हो, देखो एदे हमर मिर्ची, लहसुन, प्याज अच्छा से भुंजा गे हे। त एमा डाल देथों एदे भाटा ला। अब एला भूंज लेबो। आप मन किसने बनाथो ते बताहू। त देखो संगवारी हो, सीटी भी अब फूल गे हे। एदे, अउ दाल भी पक गे हे। चना भाजी ना राहेर दाल में बनात हूँ, काबर कि चना दाल ह खतम हो गे, त कोई बात नहीं, जइसने रहिथे तइसने में बना लेथों मैं ह, खाना तो हे। त संगवारी हो, हमीच मन ला खाना हे, अइसे कि ना मंगा रहे भाई चना दाल, लेकिन मोर मिस्टर भुला गे लाए बर। त राहेर दाल एदे पका डरे हों। अउ देखो एदे भाटा वाटा सब्बो भुंजा गे हे। त एमा डाल देथन एदे टमाटर, अउ एमा हल्दी, धनिया, नमक डला हे। एदे से एक कढ़ी के ऊपर से एदे धो के डाल देथन कटोरी ला, अउ एला तोप देथन। एदे अइसने तोप के बघारबे ना कहीं भाजी वाजी ला, त ए फोरन के सेंट ह बाहर नहीं निकले, एकर धांस ह, तब एकदम अच्छा फोरन उबकथे अउ मिठाथे संगवारी हो। त आप मन अइसने करके देखना, बहुत अच्छा लगही सब्जी मन ह। त संगवारी हो, चलो देखथन का हाल हे हमर भाटा टमाटर के। त ये देखो, बहुत कन पक गे हे बढ़िया से, मस्त मसाला वसाला सब बढ़िया भुंजा गे हे। त यहाँ का करना हे, ये जो भाजी धो के रखे रहे ना, चना भाजी, तेला झपा देना हे ऐसे। अब एला मस्त से खो लेना हे। मैं ह मस्त खो डरे हों। अब बड़ा कन दिखत रहिस भाजी ह, तेन ह पोचोक ले हो गे हे। अब ढक्कन लगा देथों और मात्र 5 मिनट पका लेथों, त दिखाहूँ आप मन ला, है ना। संगवारी, चना भाजी के साग स्पेशल। त संगवारी हो, मैं ह बनात हव चना भाजी एक नंबर से बढ़िया से, ये देख सकत हो। अउ ना एला दाल के साथ बनाहूँ। ये देखो दाल ह मैं निकाल रही हूँ कुकर में से, अउ बनाहूँ रोटी। वाह दे। त संगवारी हो, आप मन चना भाजी ला कइसे बनाथो, कमेंट करके बताना। अब ये भाजी ह बन के रेडी हो गए हे, त एमा डाल देथन दे दाल ला, ऐसे, एला ऐसे खो देथन। ये दे दाल वाल पूरा डाल डरे हूँ, अउ एला तोप के ना 5 मिनट पकाहूँ। त संगवारी हो, चना भाजी काखर काखर फेवरेट साग हे, कमेंट करके बताना, है ना। मोर तो फेवरेट हे। और कतको झन ना दाल नहीं डाले, अइसने भाटा सन बनाथे। मैं एक कन दाल डालथों, काबर कि भात वात भी खाथन ना, सूखा सूखा पसंद नहीं आए मोला। तेकर सेती त आप मन ह ब्लॉग में बने रहू। अउ ना संगवारी हो, एक बात बताऊँ, आप मन ह वीडियो ला अंत तलक देखे करो, है ना, और फुल सपोर्ट बनाए रखू। अउ चना भाजी खाए बर आ जाहू। अउ ना संगवारी हो, चैनल में नवा हो त बिल्कुल सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दू और इंस्टाग्राम फेसबुक में फॉलो कर लेना, है ना। त संगवारी हो, भाजी ह देखो, एदे बन के एकदम रेडी हो गए हे। अउ एला ना खाली कर देथन। ए देखो, एक नंबर चना भाजी बन के रेडी। त आप मन भी आ जाना खाए बर, त ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, मैं हा खाना वाना बना ले हूँ ना, अउ मोला लगिस ए दे नहा खोल लेते हूँ अउ खा लेते हूँ, अउ आंगनबाड़ी जाए बर रेडी होते हूँ। तब मैं हा ए दे घाम में बैठे हूँ, रमिया तपत, मोला जाड़ लगत हे। अउ देखो, खाना खाए ल बैठ गया। एकदम मस्त लागे हे चना भाजी के साग हा। हमर छत्तीसगढ़ में ना 36 प्रकार के भाजी पाए जाथे संगवारी हो, जो पूरा दुनिया में कहीं नहीं मिले। त ओमे से ना सबसे सुपर टेस्टी अगर कोई भाजी लगथे ना, त वो ह लगथे दे चना भाजी, मोला बड़े पसंद आथे, एक नंबर। आप मन बताना, आप मन ला कौन से भाजी सबसे अच्छा लगथे? मोला तो चना भाजी पसंद आथे। अउ संगवारी हो, आप मन चैनल में नवा हो, बिल्कुल सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दू, अउ इंस्टाग्राम फेसबुक में फॉलो कर लेना। वीडियो ला अंत तक देखू, है ना? ठीक, त मिलहूँ अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।